के जाणा हो, मन्नै जबरदस्ती तो नी बिठा राखे हो, जी करदा हो तो छुट्टी कर दूं, अर सुणना हो तो सुणा। सुणना है। सुणना है, हालणा नी। ठीक है फिर। ओम शांति। देखो, परमात्मा सारे ढाळ बहुत सोहणा है, श्रेष्ठ भी है, ज्ञान का सागर भी है, शक्ति का सागर भी है, दया का सागर भी है। सारे ढाळ सब क्याहें के खजाने उसके धोरै हैं। इब थाम जे अपणे छोरे खातर छोरी देखण जाओ तो किसी देखोगे? थारा छोरा मान लो 6 फुट का है, बहुत सुंदर है, अर नौकरी भी करे है, पीसे भी खूब कमावे, शरीफ भी बहुत है, अच्छा है आपका बेटा। तो उस खातर लड़की देखण जाओगे तो आप सोचोगे ना कि भई मेरे लड़के के बराबर की होणी चाहिए। ये 5 फुट की छोरी तो आप देखण तै रहे, नी तो अमिताभ बच्चन आळी बण जाएगी। वा घणी छोटी रह जाएगी, वो टिंगू सी, वो लंबा। तो आप सोचोगे ना भाई, हाइट होणी चाहिए, सुंदर होणी चाहिए लड़की, आज्ञाकारी होणी चाहिए, हैं? लड़के के जीवन में सुख देवे, इसी होणी चाहिए। तो ईब सोचो आप, ईब मान लो मन्नै आप सारयां की सगाई करवाणी हो, आप सोचोगे, हम तो ब्याह राखे हाँ। दूसरे कर लो, कोई बात कोनी। आजकल तो दूसरा ब्याह करण का भी रिवाज है। मेरी तो जिक्र क्या। तो ईब सुणो आप, परमात्मा नै साजन भी कहवें। भगवान है, उसके साथ अपणे सारे संबंध हैं। वो अकेला ही ऐसा है जिसने न्यू कहे हैं, "त्वमेव माताश्च पिता, त्वमेव बंधुश्च सखा, त्वमेव विद्या द्रविणम त्वमेव।" परमात्मा माँ भी है, बाप भी है, बंधु भी, सखा भी, साजन भी। कहवें उन पतियां का पति है वो। पति परमेश्वर, आड़ा आळा कोनी, वो असली परमेश्वर है, वो है सबका पति। हम सारी की सारी आत्मा हाँ सजनी, और परमात्मा एक साजन है म्हारा सारा। सारी सजनियां का एक साजन। लेकिन ईब एक चीज देखो आप, साजन तो कितना सोहणा, अर हम किसे हाँ? तो इसी सजनियां नै कुण लेके जाण लाग्या? इतना सुंदर दूल्हा, अर उसकी दुल्हन तो कोए तो नू चाले, है ना, कोए लाकड़ी के सहारे चाले, कोए नू कह मेरी टांग दुखे है, कोए नू कह मेरा सर दुखे है, पाटी बांधी है, पड़ी रहे सारे दिन खाट में। ये भी इसी सजनियां नै कुण लेके जाण लाग्या भाई? लेके जाओगा कोई? वो इतना सुंदर, एकदम सागर सब क्याहें का, जिसने नू कहे हैं दुनिया में सब तै सत्यम शिवम सुंदरम कहवें। तो फिर उसके साथ अगर जाणा है तो फिर सोहणा बनना पड़ेगा। वो भी लड़का जब लेण आवे तो छोरी सिर भी धोवेगी, नहावे भी गी, मेकअप भी करेगी, सारे श्रृंगार भी करेगी, जब जावेगी दूल्हे के साथ। तो ई परमात्मा के कहे, मैं थामने अपने गैल जब ले जाऊंगा जब थम सोहणे सोहणे हो जाओगे। और वो ज्ञान सुण के बनना पड़ेगा। ऊपर की सुंदरता नहीं चाहिए उसने, लीपण पोतण की जरूरत नहीं, वा वाली सुंदरता नहीं, क्योंकि शरीर की नहीं चाहिए उसने, आत्मा की चाहिए, भीतर की सुंदरता। आप चुगली करना छोड़ दोगे तो सुंदर हो जाओगे। आप एक दूसरे की बुराई देखना छोड़ दोगे, सुंदर हो जाओगे। आप गलत चीज, चोरी करना, झूठ बोलना, एक दूसरे की लाई से काई लाना, ये जो बुराई है हमारे भीतर, ये एक एक करके छोड़ते जावांगे तो हम सुंदर बनते जावांगे। और उसने वा सुंदरता दिखे है भीतर की। तो यो गीत है कि जिसा भगवान है उसने अपनी दुल्हन, अपनी सजनी इसी ए चाहिए। ए जिसा दूल्हा छैल छबीला, दुल्हन वो ऐसी चावे। ए जिसा दूल्हा छैल छबीला, दुल्हन वो ऐसी चावे। इसी नहीं होवे, छोटी मोटी चीजां तै घायल हो जा। चोट फेट तै हो ना घायल, चोट फेट तै हो ना घायल, रूहानी बिंदी लावे, दुल्हन वो आजकल वैसे भी आपने बेरा ना, मोटी मोटी भारी हो ना, उसने पसंद कोनी करते। स्लिम स्लिम होनी चाहिए, मेरे वर्गी नहीं होनी चाहिए मोटी। तो भगवान भी के कहवे है, थम फालतू का कबाड़ सोची जाओ हो ना, उसते थारी बुद्धि मोटी हो जाए। तो भीतर ते मोटा नहीं होना। भगवान नू कहे, शरीर ते मोटे बेशक चाल जाएंगे, कोई बात नहीं। आपने देखी होगी एक चीज, अंदर ते जो आदमी हल्का हो ना, सरल सरल, वा 100 किलो की होगी तो भी नाच लेगी, क्योंकि भीतर ते मन हल्का हो है। और मन हल्का ना हो ना, मन भारी हो, तो शरीर ते चाहे आप 40 किलो के भी हो, पर न्यू लागी जागा जणु हम कई मण के हाँ, जणु खाटे में पड़ा रहे, उठण की आसंग ए ना हो। तो असली चीज के हो है, भीतर ते हल्का होण की। परमात्मा ते जब आप मिलोगे ना, उड़े की जो कहूँ हूँ माउंट आबू, परमात्मा ते मिला, भगवान उड़े आवे है। भगवान के स्यामी बैठा पाछर मिले ते एक चीज जो सबके साथ होवे है, म्हारे सारा के साथ हमने अनुभव करी, उसते या चीज फील होगी आपने, जणु आपका सारा वजन किसे ने हटा दिया और आप कति हल्के हो गए। आप उड़ सको हो इतने हल्के। वो शरीर का नहीं है, वो भीतर ते आत्मा का हल्कापन है। आत्मा के ऊपर हम जब भी कोई गलत काम करा हाँ ना, तो उसते बोझ हो जाए है आत्मा पर। दूसरे ने चाहे बेरा हो चाहे ना बेरा हो, अपन तो बेरा है ना। आपां किसे की चीज ठा ल्याए, चोरी कर ल्याए, दूसरे ने नहीं बेरा, वो तो ठीक है, आपने तो आराम ते बात करेगा, पर आपां बात कर दिया नहीं, कितने भारी हो जावांगे। आपने किसे की चुगली भी कर राखी होगी ना किसे के आगे, तो भी उस आदमी के आगे जाओगे जब आपने नजर मिलानी मुश्किल हो जाएगी। तो किसके बारे में मैंने या चीज कही थी? तो न्यू हमने बहुत घणे पाप कर्म कट्ठे कर राखे हैं, एक जन्म के नहीं, घणे जन्मा के, और उससे म्हारी आत्मा पर बोझ है। भगवान ते जब मिला हाँ तो वो सारा बोझ हट जाए, हल्का कर दे है वो एकदम। वेस्ट वेट ते हो ना भारी, वेस्ट वेट ते हो ना भारी, डबलाइट अलर्ट सुहावे, दुल्हन वो ऐसी चावे, डबलाइट अलर्ट सुहावे, दुल्हन वो ऐसी चावे, जिसा दूल्हा छैल छबीला, दुल्हन वो ऐसी चावे। एक परमात्मा ने न्यू कहवे हैं, अक वो सारे नशा का भी भगवान है। परमात्मा के सिर ला दे हैं ना, अक भगवान भी नशे करया करता। ये आड़ा अपने घर में है ना, ये पीणिए खाणिए, ये भी न्यू कहते हैं, भगवान भी तो पिया ही करता, फिर हम के खोट करा हाँ। तो परमात्मा कुण सा नशा करा करता और कुण सा नशा प्याया उसने नीचे आके ने, उसका नाम है अतीन्द्रिय सुख का नशा। वो जब आप भीतर ते, भगवान जब ज्ञान सुनावे ने, इब आप देखो, हमने यो ज्ञान सुना और ज्ञान सुनाण खातर हम आपके धोरे 125 किलोमीटर भाजे आए। गर्मी की परवाह नहीं करी, भाड़ा लाग्या उसकी परवाह नहीं करी, धक्के होए उसकी परवाह नहीं करी, टाइम सारा दिन लागेगा उसकी परवाह नहीं करी। यो नशा नहीं है जी? यो है असली नशा। परमात्मा आके यो नशा चढ़ावे है, और जो कि कम होवे कोनी, खत्म भी कोनी होवे, कम भी कोनी होवे। दारू पीणिया का तो हो जाएगा खत्म, इब पी ली सांझ तई उतर जाएगी, फेर पीणी पड़ेगी। यो परमात्मा का नशा तो इतना कसूता है, एक बार चढ़ा दे तो सारी उम्र कोनी उतरे। अर यो नशा आदमी ने, वो नशा तो नाश कर दे घर का, यू कल्याण कर देगा, यू म्हारा बेड़ा पार कर देगा। उससे तो म्हारी कीमत कोनी बने। नशा करणिया दो धेला सस्ता हो जाएगा, को पीसे भी ना दे। न्यू सोचेंगे पीणिया है, के बेरा उल्टे दे ना दे। कोई घर में भी ना बड़न दे कि यो तो पीणिया है, इसका भरोसा के। सारा ढाल अपनी इज्जत भी खो ले है वो। परमात्मा का नशा ऐसा है कि यो कीमत भी बना दे, यो हमने मशहूर भी कर दे, यो हमने धनवान भी कर दे, सारा ढाल मजबूत कर देगा हमने। हे शिव बाबा ल्याया ज्ञान योग की शराब, शिव बाबा ल्याया राज योग की शराब। शराब ज्ञान की शराब योग की, जिसका नहीं जवाब, शिव बाबा ल्याया राज योग की। सारे नशे चढ़े पीवण ते, यो सुणने ते चढ़ जावे। सारे नशे चढ़े पीवण ते, सुणने ते चढ़ जावे। घटते घटते घटे शेष, यो बढ़त बढ़त बढ़ जावे। शिव बाबा ल्याया राज योग की शराब, शिव बाबा ल्याया राज योग की शराब। इस तै बहुत घणे फायदे होंगे, सारे नहीं सुणांदी हूँ, पढ़ लियो। फायदे और घणे होंगे, डांगर ते माणस बण जा। फायदे और घणे होंगे, डांगर ते माणस बण जा। ना हल्दी ना लगे फटकड़ी, एक घंटा सुण जाए, शिव बाबा ल्याया राज योग की शराब, शिव बाबा ल्याया राज योग की शराब। क्यूकर सुणना है? बैठ के क्यूकर सुणना? 1 घंटा सुण के नै फिर घरां जाके नै वो सोची जावां, काम भी करी जावां, परमात्मा नै याद भी करे जावां। बहुत आसान है, इसतै आसान कोई चीज हो ही नहीं सकती। बुखार भी हो रहा है म्हारा, तो हम खाट में पड़े पड़े भी याद कर सकां हां, उससे म्हारा जमा भी होगा, म्हारी बुद्धि भी हल्की रहेगी और हम ठीक भी जल्दी होवांगे। और ये जो कोई भी कह दे है ना आपने घर नै कोई भी बात, और आप सारा दिन उस वो मन के लाग जा तो सारा दिन दुखी रही जावां। ये चीज आपके फिर भीतर लागे कोनी गी। आपने न्यू समझ में आ जाएगी कि अगला आदमी भी किसे चीज तै काल पा रहा होगा, ज्यां तै कह दी, फिर आप उसने भीतर कोन जाण दो। वो ज्यूकर शिव जी दिखाया है ना, जहर पी लिया, लेकिन पी तो लिया जहर, नीचे कोन जाण दिया, आड़े राख लिया, ज्यां तै उसका नाम पड़ा नीलकंठ। तो आपने भी ये बहुत सारी परिस्थिति आवे तो गी, लेकिन वे बीच में रह जाएंगी, वो आपने फूके कोनी गी, फिर नीचे चला गया तो मर गिरेगा। तो यो सारी चीजां खातर परमात्मा ने जो ज्ञान दिया, वो बहुत काम का दिया। इंदर शर्मा ने पूछ लियो या क्यूकर सेवन करणी। इंदर शर्मा ने पूछ लियो या क्यूकर सेवन करणी। घणी चढ़ेगी खूब पिलाओ, सील तोड़ ना धरणी। ए शिव बाबा ल्याया राज योग की शराब, शिव बाबा ल्याया राज योग की शराब। ओम शांति। दो लाइन और गा दूं, हाँ, नहीं तो माता जी न्यू कह देगी, मेरा कोनी गाया। मन्ने मत ना मरवावे, मेरी माए, मैं मेडल ल्याऊं जीत के री। मन्ने मत ना मरवावे, मेरी माए, मैं मेडल ल्याऊं जीत के। बेटे जण के देख लिए, तन्ने खूब बजा ली थाली। बेटे थाली। देख बरत के बेटी ने वा बजवा देगी ताली री, मन्ने मत ना मरवावे मेरी माँ ए, मैं मेडल ल्याऊं जीत के री, मन्ने मत ना मरवावे मेरी माँ ए, मैं मेडल ल्याऊं जीत। ओम शांति।